जे भोजपुरी क्षेत्र में राउर ने छो कबो भुलाई ना, प्रेम के दिया कबो बुताई ना। भोजपुरी में सबके ऋण कर्जा दिया जाई जी, अब है बाबा राव ऋण कर्जा कबो केहू से दिया ना। एगो जोरदार ताली बजा के स्वागत करी सिवाय फिल्म के सेवक हम कहिला और प्लस में शिल्पी राज जैसन गुलदस्ता के जे तैयार कई, जे भोजपुरी के न जाने कतरा गाय के जीवन के साथ भोजपुरी भाषा के विस्तार कैलस। आदरणीय आनंद मोहन बाबा के दिल के हस्ताक्षर बन गई। तो हम चाहब के भाई बाबा के स्वागत करती हूँ। बाबा आहा कुछ कहत नहीं कहे के का कहत रहनी हा, ई दुनिया में सब देखल बाटे, आदमी रात दिन देख रहल बा। कीचड़ में कमल, कोयला में हीरा, ई सब हमनी के आदमी सुनले बाटे, कमल के देख रहल बाटे। लेकिन आज जौना धरती पर आदमी आइल बाटे, ओइजा के जौन बा कमल जौन बाटे लहलहा रहल बाटे। कमल अपन खुशबू पूरे संसार में बिखेर रहल बाटे और हमनी के सौभाग्य बाटे कि ओकरा माध्यम से जौन बाटे हमनी के आज धरती पर उपस्थित बानी जा। दूसरी बात, अभय बाबा के बात जौन बाटे आप सबके पता हुई, एगो किंग मेकर के भूमिका होला सब जगह, और बिना सपोर्ट के, बिना मार्गदर्शन के और बिना टीम वर्क के कोनो काम ना होला, सफल ना होला। तो आज एकरा के सार्थक करके पूरे संसार में दिखावे वाला और आज उपस्थित बानी अभय बाबा, बहुत बहुत धन्यवाद। और ऐसा ही जौन बाटे रुआ हमरा भोजपुरी खातिर एक से एक हीरा जौन बाटे और कमल जौन बाटे एकदम हाँ, वो एक स्केल में हो गया चाहिए तब ना कि तोहरा खानी ना नीचे बस एफ शार्प ना एफ शार्प 3 स्केल रहा। कितना लगवा लीजिए, दूसरी काली कर लीजिए तो तोहरा खानी बाहर के होई, तोहरा खानी बाहर के होई, हमरा मन के सिंगार के होई, तोहरा खानी बाहर के होई। बोल दी बाबा से बोल। सांच पर आँच हम नया दी, क्या बात है। सांच पर आँच हम नया दी, साच पर हम नया बेदी, हमरा खानी गवार के होई, हमरा खानी गवार के होई। एक बार आप सब, हम चाहते हैं कि एक बार आप सब जोरदार ताली बजा दें जी भी भाई हमारे। एक बार सी करी ना, सी एक बार इधर यार, क्या बात है, एक बार सी कर दीजिए तो। अरे भाई सी है 2 लाइन अगर बाबा बोलने बने तो हम चाहते हैं कि कुछ बोल दी, क्योंकि हमने के बच्चा बने जब बाबा के आगे भाई मैं को देखल जा काहे कटता बार बार। ए माइक बहुत डिस्टर्ब होलो, बहुत ज्यादा डिस्टर्ब होता ना। हेलो हेलो भाई ठीक बा। कि गीत जिंदगी के गाई का आगमन के बुताई कहा हो गए आदमी जानवर
जानवर ईरपट हम लिखाई कहा आगमन के बुताई कहा आगमन के बुताई कहा क्या बात है आगमन के बुताई कहा गीत जिंदगी के गाई कहा आगमन के बुताई कहा सब आग लीजिए बुता ले के बाद उनका हौसला पे रो देनी हम उनका हौसला पे रो देनी हम लोर बाकी छुपाई कहा आगमन के बुताई कहा आ जाते जाते को शिल्पी जी के गाना बोलो हम गाए तनी करके आ पिट्टू विद्यार्थी भैया के लिखल गाना रहला कि दिया बाती यार कर धनिया कि दिया बाती यार कर धनिया किसे जिया प्यार कर धनिया ये बिट्टू भैया है पवन सिंह के लिए भी बहुत सारा गीत कल्पना जी का एक गीत आपका मैं भी कल ही उस मंच पे गा रहा था कि घुंघरी बाजला होरी कि घुंघरी बाजला कि मैया धीरे पाव डाली नारुन झुन बाजला एगो लाइन में और बा कि पहुआ अजरा पे राखिना हो धुर लगना कि मैया धीरे पाव डाली ना रुन झुन बाजेना लेकिन वो वाला गीत गा और भी कलाकार बना साहब की शॉर्टकट में कि दिया बतिया कर धनिया अब तसे जिया प्यार कर धनिया धनंजय बाबू एगो निवेदन हम करब जे भी हमार गार्जियन हमार हमरिया जे भी खड़ा बा तनी मंच पे बैठ जाए प्लीज सबसे निवेदन बा ए बबुआ बैठ जा तनी हो जे तनी मंच पे बैठ एगो बात हम कह आज भोजपुरी में हमनी के समय में आज से 25 साल पहले के एगो समय रहे आज से 15 साल पहले के एगो समय रहे आज के 10 साल पहले के एगो समय रहे और आज जनरेशन के हिसाब से युग परिवर्तन के हिसाब से जौन समय आइल बाटे ओमे तरह तरह के जौन बाटे चीज रुआ के देखे के मिली जैसे अभी धनंजय भाई जौन बाटे ओ घर से एक आलाप ले रहल बानी एक से एक स्वर लगा रहल बानी ई दिन आज के युग के हा आज के समय के हा वर्तमान समय के हा और हम चाहब कि ई आलाप ई स्वर और ऐसन गायकी ऐसन चीज अधिक मात्रा में जौन बाटे भोजपुरी में आओ रुआ प्रोफेशनलिज्म जौन बाटे प्रोफेशनली रुआ मत गाई है चीज के लेकिन अगर रुआ 4 घंटा गावतनी तो कम से कम 20 मिनट यह चीज के जरूर समय दी ऐसे का होई कि अंतरराष्ट्रीय स्तर पे और राष्ट्रीय स्तर पे भोजपुरी के जो मान सम्मान बा भोजपुरी भाषा के गीत संगीत के जो मान सम्मान बाटे ओकर दर्जा मेंटेन होई और उ लोग भी जानी कि हमरा भोजपुरी में जोन बाटे उ कम नहीं खे हम बराबर बानी के होके पंजाब राजस्थान बंगाल गुजरात कहीं से भी कोनो भाषा से हम कम नहीं खी तो एक खातिर का करे के पड़ी तो भले 4 घंटा के कार्यक्रम आप करी 20 मिनट जोन बाटे एह चीज के प्रस्तुति होखे के चाहिए एकर जानकारी होखे के चाहिए और अच्छी तरह से होखे के चाहिए कि हम केहू से कम ना गिनाई
अंतरराष्ट्रीय स्तर पर। बहुत बहुत धन्यवाद धनंजय भाई और एक टाइप के जितना लोग बा, बहुत बहुत धन्यवाद। अब तो हमार मिजाज दूसरा जगह जाए लगल, ए लिए ओकरा के गाना के बाद हम थोड़ा सा सुनाए दो लाइन कि गीत जिंदगी के गाई का आगमन के बुताई कहा। स्केल थोड़ा सा ज्यादा हो जाए लेकिन एक पहले कह लेता नहीं ओकरा बात बिल्कुल। अगर दीदार मिलवा दे कोई मुझसे ब्रह्मानंद गुण तेरा कद ये यादगारी है ब्रह्मानंद गुण तेरा। सिवाय फिल्म और साथ ही साथ शिल्पी जी के गार्जियन कह लीजिए। अब है जी की बारी है। हाँ। मैं चाहता हूँ विक्की भैया कुछ भैया के लिए बोले। हम लोग तो घर के हैं, अब बाबा भी घर के, लेकिन मैं चाहता हूँ कि जब घर परिवार में ही सम्मान मिलता है तो अलग ही खुशी होती है। और ये देखिए हमारे बड़े भैया की तरफ से प्यारा सा पुरस्कार दिल से अभिनंदन लीजिए। बाबा मैं चाहता हूँ बाबा को ले लीजिए। हेलो आदरणीय भय बाबा, 2 कदम बस मेरे पास आ जाइए। आज इस गांव में मैं ये तो नहीं कहूंगा, लेकिन एगो भोजपुरी में 2 बात आपके खातिर कहब जो ना कर देने और ऐसा एगो फूल के प्यार कैनी जवन फूल पूरे भोजपुरी जगत में ही आभा मंडित ना कैली, भोजपुरी के न जाने कितना गायक के जीवन देने। आदरणीय अभय बाबा खातिर एगो ताली बजाई और अभय बाबा खातिर हमार शब्द अपने बा।